सियान। काय जवान? तुमन ई मेर बइठव, मैं बस ल उठा के लानत हंव। अई काला किहे या? बस वाला ल उठा के लानहूं रे दुखही। अई। माईलोगन मन ल यहाँ मोट के गद्दा ल पहिरा देबे तले सल। होगे दीदी। ले देखे संगवारी हो, मैं वो चौक ले खोजत खोजत ए चौक में आ गे हंव। मोला कोनो जगह समान उठे नजर नइ आइस। कइसे करों यार, वापस जाथों, जाते जाते मिल जाय तो बड़ा खुशी के बात हे। चलो यार, चलथों। ये दे दई, हमरो बन गे। ये, हाय, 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 दई वो। आई, तार दई। तोरे दुखही हो। चल वो, चल। अरे यार, न जाने कोन जगह मिलही मोला। वाह रे, वाह रे, बेईमान हो। ले, अतिक बड़े इंसान ला वहाँ धक्का मारत रेंगत हे, ले बता। कोन मेर हो, इच कर कोनो जगह हो, मिल जातेंव ना त तुंहर मजा। तोर सत्यानाश हो जातिस रे दोकहा, तोर मुर्दा निकल जातिस रे चकचकहा। सियान आदमी धक्का मारथस, यहाँ का धक्का मरई हमर हवा पानी बंद होगे दाई। ये दाई, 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 ये ला, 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 पला, ला, ला, वो। ये दाई, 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 हाय दाई, वो। हाय दाई। हे भगवान, ये तो सियान आदमी जइसे लगथे। ये सियान। काय जवान? तुमन हर देख के नइ चलते सियान। मोर आँखी नइ दिखिस ते नइ दिखिस। तुंहर बिरोनी मन सबो झर गे हे रे दोकहा। अरे यार, लगथे मोर से ही गलती होगे। कोई बात नहीं सियान, मोर से गलती होगे त मोला माफ कर दे भाई, लेकिन गाली वाली मत दे। लकर धकर कहाँ जात हो गोलू? ले न गा, अब एला नइ बताहूँ त बार बार पूछत रही। बात हे सियान, हाँ। मेहर ना ग्राम खेरथा बाजार के निवासी हरों। अई। त मोला तो हाँ बड़ जोर से काम पड़ गे सियान। हाँ। त काम के सिलसिला में गांव ला छोड़ के शहर जावत हों। अई कोन शहर जात हो गुड्डू? अब जाए बर तो मोला बहुत दूरिहा जाना हे सियान, हाँ। लेकिन आज कम से कम शाम तक बिलासपुर पहुंचना मोला बिल्कुल जरूरी हे। ये दाई, अब्बड़ दूरिहा हे लइका, कतिक बजे जाहू गा? काला बताओं सियान, मोर गांव के चौक में सामान ला रख दे हों, अउ वो सामान ला उठा के यही बस स्टेशन में लाना हे। बस एकरेच बर में सामान उठइया खोजे बर निकले रहे हों। अई, ओइसन काम ले तो महूं कर डारथों गुड्डू। या, या। ते सामान उठाय वाले काम कर लेथस? हाँ। ओहो, मोला ठउका तोरेच असन इंसान के जरूरत रहिसे सियान। महूं ला तो तुंहरे मन के जरूरी हे। सही बात हे भाई, ते काम करने वाली हरस। तो अच्छा ये बता, हाँ। ते मोर संग चलबे? लेगबे? या। अरे लेगेच बर पूछत हों भाई, लेकिन ये तो बता, हाँ, हाँ। कतका पइसा लेबे? कतिक देबे? या। 10। बस। ये तो सस्ता में मिल गे यार, कोई बात नहीं, चल ठीक हे, आजा। ले, चल, चल, चल। ए सियान, हाँ। ते इही जगह में रुक जा, मैं मोर घर के बाई ला बला के लावत हों। अई, तोर डइकी घला हे बाबू। झक झक, इही नहीं तो कइसे गोठियाथे ले देखे हे। ए किरण। हाँ रवि जी। अरे बड़ा मुश्किल से लाहों जी। अच्छा मिल गे ना? हाँ मिल गे। इही हरे का? हाँ यही तो हरे। एकन गोठिया लेंव का जी? हाँ गोठिया ले। ए आ दीदी, नमस्ते आ। What? आई, तहूँ ला अंग्रेजी आथे दीदी? कभी कभी तो गोठियाती हैं। नमस्ते केहेंव या। नमस्ते, नमस्ते। त का का काम बूता कर लेथस दीदी? जइसन करवा ले। जइसन करवा ले? ऑलराउंडर। ते ऑलराउंडर काला कथे या? छोरो बोरो काम को ऑलराउंडर कहते हैं। अइसे ना, ले चला त दीदी, सामान ला बोहा देथों या। ले चल, चल, चल। आई हाय, अब्बड़ सुंदर गोदना गोदवास दीदी। हाँ? तोर नाव ज्योति हे ना? हाँ, हमर ज्योति नाव हे, हमर डउका कोती नाव हे। आई ले देखे, कदे महिला मन अपन आदमी के नाम ला लेवत होही या? आजकल के पुचपुचही टूरी मन रब ले नाव धरथे रे। ये देखे, सियान हो का घुआत हस दीदी। हाँ, हाँ। रस्ता ल तो हमन नी देखे हन या। मैं ह तो देखे हूँ। आई, चल ना दीदी, तिही देखाबे त या। अब्बड़ दूरिहा हमर गाँव के रस्ता, कहीं गुनगुना नी आती। आई, गाना कथस का दीदी? हाँ? गाना तो मोर नी आय या। मोला आथे। आई, ले न त तिही सुना न त या। ले चलो। ले चल जाबो। चल, चल, चल। ये काबर मोला ए किरण। हाँ रवि जी। मोला तो बहुत जोर से डर लगत हे जी। जी तो मोरो घबरात हे। ए गाना ला तो दोनों गा रहे हन। हाँ। तोला कइसे पता चल गे? पता नहीं रवि। जा ना पूछ के आबे। ठीक हे, मैं पूछ लेथों। ए आ दीदी। काय गुड्डी? ए गाना ल ते कहाँ सुने हस या? रेडियो में। ए गाना ल मैं सुने हूँ ना दीदी। हाँ। ते मोर जी एकदम जोर जोर से धड़कत रहिस या। काला बताओ नी। ए गाना सुनेंव। हाँ। मोरो दिल ह साँय फोकर, साँय फोकर करे वो। अई ले देखी। मैं कहेंव तोला दूसरा गाना नइ मिले। हाँ दीदी। दूसरा स्टेशन में लगही। हाँ। त का कहे जानथस? अई, का कहे दीदी? ये तुझसे है कितना प्यार, हम कह नहीं सकते, तुझसे है कितना प्यार, हम कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के जिंदा हम तो रह नहीं सकते। मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। ए दीदी। काय नोनी? ए गाना ल ते झन गा या। काबर? ए गाना ल मैं सुनथों ना दीदी। हाँ। ते मोला रोवासी लागथे या। काला बताओं नोनी, जइसन तोर हाल, तइसन मोर हाल नोनी। अई, तोला का होगे दीदी? ए गाना सुनेंव। हाँ। चूल्हा पाट में बइठ के बम फार के रो डारेंव नोनी। अच्छा। हमर घर के मोर रोवई ल देखिस। हाँ दीदी। अपनो खटिया में बइठ के गदबदा के रो डारिस। अई डार दई। मैं रेहेंव कांटा ल धर के लेट देंव। हाँ दीदी। तले वो दोकहा रेटिया बाजही वो। अई, अउ का बाजही दीदी? ये बन के दुल्हनिया, बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे, नवा जिंदगी हो, तैं मोर बसाबे, नवा जिंदगी हो, तैं मोर बसाबे, नवा जिंदगी हो, तैं मोर बसाबे। रवि जी। हाँ जी। दीदी ह तो ए गाना मन ल ना रेडियो में सुने हे बोलत रहिसे। वाह, रेडियो में? हाँ। अरे यार, ये तो बहुत सुंदर के बात है फिर। हाँ रवि। चले? चल ना। चलो ना रे जी, छुट्टा हो। रस्ता बाट में गोठियाथे रोगही रोगहा मन। घर में जाहू तहां सोसन भर गोठियाहू रे। तो गोठियाय ल घलो नहीं देबे या? ए नोनी। हाँ दीदी। आओ, एदे मेर बइठो। अई, ए कइसन जगह हे दीदी? एकर तो कोई आदमी नहीं दिखत हे या। हमर गांव के स्टेशन में बड़ भीड़ रहिथे। तुमन इही मेर बइठो, मैं बस ल उठा के लानत हंव। अई, काला केहे या? बस वाला ल उठा के लानहूं रे दुखही। अई, जल्दी आ जाबे ना। हाँ। अरे बाप रे, हाय दाई वो, माई लोगन मन से लुगरा कपड़ा जमथे बाबा। यहाँ तो छतिक बेले पहिरे हों, कोनो कोंटा नी बाँचे होही पसीना के मारे। माई लोगन मन ले यहाँ मोट के गद्दा ल पहिरा देबे तले सल। हमर से पातर सीतर ह नी जम पात। मैं सुने रहेंव, प्यार करने वाला मन पागल होथे, सुने भर रहेंव, लेकिन देखे ल मिलत हे आज। ये दे, कहाँ जाए बर निकले हे? बिलासपुर। कहाँ ले गेव? देवरी। अइसे लानेंव मारी से खरे खर, हमर गांव के तरिया पार बइठार देंव। जाए बर निकले हे बिलासपुर। अरे पहिली चुचरुंगपुर ले तो पार करो रे रोगही रोगहा हो। इसने लग किथे गा, नशा मोहब्बत का हो या शराब का, नशा मोहब्बत का हो या शराब का, होश दोनों उड़ा देती है। फर्क सिर्फ इतना है, मोहब्बत रुला देती है, शराब सुला देती है। ये रोगही रोगहा मन ल मोहब्बत के नशा हो गे हे। गांव एक तरिया में बइठे हे, बिलासपुर जात हे। मोर में हिम्मत नहीं दाई ददा हो, बस्ती तीन जाहूं, सियान मन धर के लानहूं, कर व्यवस्था वाला ही रोगही रोगहा मन के। हो जात हंव। अरे चलो नन्ने ने मिला के मेरी। मोहे अखियों नजर में बसा के, बसा के देखो क्या डाला। नैन मिला के, मिला के मेरी अखियों से निंदिया चुरा के, चुरा के तुझे मेरी कसम, मेरी कसम, मेरी कसम, मेरी कसम। मैं तो सरपंच के घर हिल गे हुआ, चिल्ला लेथंव, हटा। ए सरपंच, ए सरपंच, घर में हवय? अबे ओए सरपंच, बाहर निकल बे। अबे ओए सरपंच, घर में हवय? बाहर निकलो। वाह, लुगरा पहिरे तेकरो ख्याल कर रे कोतवाल। ए सरपंच ह कोई हव का गा? कोनो सियान? अई हम डइकी जाथन बाबा। का करे मैं लोगों सियान? मेरे को नहीं चिनती। आहा। कोतवालिन तो हूँ। कोतवालिन हो? यस। त कोटवार मोर छोटे भाई होथे। हाँ। तुमन बहू डन घुच के बात करो। अई, त मोर कुरा ससुर कथे तइसने हरो का, ले पाँव परत। ले खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। एक ठन बुता म आए रहेंव बड़े मन। का बात हे बहू मन? हमर का कोतवाल 15-20 दिन होगे गोठ बात ला बंद कर दे, कहीं समझा देतेव कहिके आए रहेंव। ले चुप रहा भाई, मोरो ये अच्छा नहीं लगे। त झगड़ा लड़ाई होय हो? कहीं बात बनो हे। हाँ। मछरी साग रांधेंव, सब ओल जूठा कर पारेंव। ओहो, ओकरे बर हे का? ओकरे खिसियात हे। अच्छा, त जाए त लागी? हाँ। त वो जन अउ सियान बला त साथे में चलबो। चौक में मिलहूँ। ले बन जाई ना? हाँ। हाँ। हाय, लटपट एक झन जमिस वो। हाय दादा रे। ए, पटेल घर कोई हव गा? कोन बे? इकर परिवार के माईलोगन मन ला बे कहत होही का दाई? कोन हरो सियान? आई, नी चिन्हे हव? नी चिन्हंव तुम्हें। कइसे नी चिन्हे हव? अरे गाँव गे रहेंव ना मैं। गाँव गे रहे? हव। कोन गाँव गे रहे? मुंदेरा। हैं? मुंदेरा। सबो ला तो मुंदे हो, कहाँ पोंडा हे वो? अरे गाँव के नाम हरे वो। आई। कोन हरो? कोतवालिन तो या? कोतवालिन हरस। हाँ। अरे हमर गाँव कोटवार के बाई मन ल जानथों। कोन कोन ला? ओकर दू जग बाई, छोटकी बड़की। उही पाय धोखा खा गेंव। कइसे? मैं तीसरइया नंबर के। अच्छा। पहिली के दूरदर्शन, दूसरइया के मेट्रो, हाँ, हाँ। तीसरइया ह त डीडी डायरेक्ट। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे अतका साल हो गे, ए गाँव में पटेल काम करत हों, हाँ, हाँ। त एक जग बाई नी चला सकत हों। आई, आई। अउ कोटवार तीन तीन झन बाई चलाथे। ओकर थोथना ल चलही, तीनों झन मिल के हम कोतवाल ल चलात। अइसे का? का बोलत हस सियान? रिसा गे कन समझा दो कि कहाँ हो। अरे काबर झगरा होत रथो? खींच गज पारी नो हो सियान। कहाँ जाऊ? आ चौक में अउ सियान ले चलो ता। ले चलो। आओ जल्दी चलो। ले चलो। वाह, जयराम पटेल। अरे जयराम, जयराम जी, काबर झगरा होथे, मना के लाबो ना। चल, मना के। आओ जल्दी चल, चल। चल, चल। चलो, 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 चलो। ये टुरा ल खोजथों, कहाँ गे हे ते, कोन जनी के खेत डहा जाबो रे के भाई, कहाँ गे हे ते? ये दीपक हवस रे, ए दीपक। नहीं हे गा। कहाँ गिस हे गा? ओ रायपुर गे। कहाँ गे हे? रायपुर गे हे, स्टूडियो शूटिंग करना हे कहा। स्टूडियो के रिकॉर्डिंग में। ए डोकरा। कोन हे गा? राम राम गा। वो राम राम पटेल। कहाँ जात हस? अरे वो दीपक ल खोजत रहेंव गा, रिकॉर्डिंग में गे। अरे मोर साथ चल तो। कहाँ? अरे कोटवार साहब के तो मना के लाबो। अब कहाँ हे? अरे अट्टा चौक बैठे कथे। अरे कोनो डहर चल दिही तो हमर गाँव ल गंवाई कोन करही? दाजी। हाँ, ले चलो। चल, चल, जल्दी चल, चलो, चलो। ये मन कोन हे? ए घुरऊ डोकरा, घुरऊ। हैं? घुरऊ। ए, चलो घुरऊ। चल। ये कोन हे? ईद पलाक लेगत हे गा। ई हरे। आओ। अच्छा, ये सब बने, बने। आओ, सब बढ़िया। अउ धान निंदवा डरे। निंदवा डरे, जब निकले के पारी हो गे ना। अच्छा। ज्यादा बनिहार नहीं लगे। बने ए डोकरा। ओए। अउ रुमाल कहाँ खोजे लागी? ले ना। अब ते रुमाल ला कोन में गंवा डरे? अउ मोला खोजल कर। ले मैं खोजत हूँ पटेल। वो रास्ता में गिरे होही ना। हो, मैं खोजत हूँ। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से। खोजत हूँ बाबा। चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। खोजत तो हूँ। ओ बावरिया, बात तो हो गए। तेरे बिन तन्हा तन्हा। क्या दिमाग खराब मत कर। गोंदली, गोंदली। राम राम कोटवार। जय राम बाबा। जय राम, जय राम। मोंगरा, मोंगरा गा राजा, मोंगरा, मोंगरा। मोंगरा, मोंगरा गा राजा, मोंगरा। ए, हक्का ना खोजत हा, मोंगरा, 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 मोंगरा करत। हाँ। त ते कहाँ रहे कोटवार? रथे तिहाँ। त तोला तोर बाई रिसा के कथे चौक में बैठे हे कहा? ए बुढ़ा खुसर चिरकुट। ये खड़ूस का मैं झूठ बोलत हूँ। झूठ नहीं बोलबे। ए पटेल। हाँ। हाँ तो, ये कोतवाल कहाँ रहिस हे? अरे ते कहाँ रहे जी? मैं ह तुँहर पाछू दिन ले आत हूँ। अरे अभी तोर बाई बुला के लात हे। हो भाई। मोर बाई? ता? दुनों झन तीजा गे हे, आज ले ओकर दर्शन नहीं करे। झूठ बोलत हो। त झूठ नहीं बोलबे। अरे। ये कोटवार। हाँ। अरे तो दुनों झन बाई के बात नो यार। हाँ। अरे नवा बाई ला ने ते जी। नवा बाई? तब जी। मने तीसरा? त यार। तीसरा झन सौंपो ददा, मैं दू झन में रेगड़ा हो गे हमर बाप। हमन काबर सौंपबो जी? ते खुद लाने से। हो भाई। कते मरत थे खेरथा बाजार के मोर भाई, वो कते हरे, कहाँ हे? ये दे दे दे। अच्छा, त कोतवाल एला पहने रहिसे? कस कोतवाल, मैं तोला कहिथों ते पागल हो गेस का कथों? लक्षण दिखत हे, अभी पुष्टि नहीं हो। लक्षण नहीं, हकीकत हो गे तइसे लागथे। अरे भाई, लका संग से का जरूरत पड़िस? ये लुगरा पहने हते। डोकरा, हाँ, हाँ। ये लुगरा वाला बात ला शुरू से अंतिम तक बताहूँ नहीं। हाँ। भगवान कसम, इही जगह म तो नींद पर जाही, इसलिए डायरेक्ट मोड़ में आ गया। का हो गे? पटेल, हाँ। हमर गांव के एक झन टूरी हे टूरा। अच्छा। भागत रहिस, ओला रोक के रखे हूँ। बढ़िया काम करे जी। अरे हम वो आदमी हे जी। तोर काम हे कोटवार, हाँ। बढ़िया करे। हाँ, कोतवाल बहुत अच्छा आदमी हे। हाँ। ये कोटवार, हाँ, हाँ। काकर घर के? जाना देख ले। अरे बाबा, ते देखे हा, जानत हा, बता देबे, ते का होही? डोकरा, हाँ, हाँ। अपन आँखी म देखबे ते नींद आथे, अइसे कहिथे डोकरा। बड़ा अजीब आदमी हर, बात बात में बात ला फांकथे भी, बत्तू भाई के। ए पटेल, हाँ। तुमन गांव के सियान होथो जी, हाँ। एक कनी जाके देख लेते हो। देख जाबो। हो भाई। आ तो जी। का जी? जा देख के आबे, काकर का घर के, तब समझ आही ना, तब जाबो, है ना? मैं जाके देखूँ। हाँ, हाँ। काकर यहाँ का लड़का हे तेला। ये काकर यहाँ का लड़का हे भाई? या, ये तो सचिव हरे। अरे काकर यहाँ का लड़की हे भाई? मोरे घर के का दादा सचिव कथे, देख लेथों बाबा महूँ, हाँ। ये दादा, ये तो मोरे घर के भगवान। शांति, शांति, शांति। तू कुछ नहीं जानती। ये तो हमर यहाँ किरण हरे। किरण? ये किरण। हाँ बाबूजी। ते तो शिरडी जात हूँ कहत रहे बेटा, अउ कइसे खड़े हे? बस ऐसी खड़े हूँ बाबूजी। ऐसी खड़े? तो चल घर डहन। मैं घर नहीं आ सकूँ बाबूजी। काबर नहीं जा सकस? मैं अपन जिंदगी जिए के रद्दा बना डरे हूँ बाबूजी। किरण! जबान संभाल के बात कर। अरे तो माँ बाप के साथ जिए, अब काकर साथ जिए ल जाथस? वो सामने सचिव हे, ओकर साथ बाबूजी। सचिव? रिव्यू अनसक्सेसफुल, 1 पॉइंट खेरथा बाजार। Don't touch me. You shut up. You are under arrest. I am सरकारी आदमी। पटेल। हाँ। ए पारा। ले बता। ए हरे डोकरा के टूरा। अच्छा। ए हरे सरपंच के टूरी। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं कुकरा धरे हूँ, ते धरे छुरी। या तब कइसे करबो कोटवार? पोइलबो। हमला का करे बर? फैसला करथों कथे का? हाँ, कथे ना। करन। करन दे, हमला का करना हे? हाँ, हाँ। मैं फैसला करूँ? हाँ, हाँ। मोर फैसला चलथे ना कोटवार। समय समाप्त, वापस चलो। अइसन में नहीं बने। हाँ। एक काम करथों, इकर यहाँ सरपंच ला धर के लाथों, एक दू झन अउ सियान। है नहीं? जल्दी बुला के लो। तुमन इही जगह रहो। हाँ, हाँ। फट से मैं पकड़ के आ रहा हूँ। एकदम तत्काल जा रहा हूँ। अरे यार, का मतलब मोला ओतका दूर जाए से? हरी के पास फोन लगाथों, फट से पकड़ के आ जाही। ओकर नंबर तो मोला मुखा गे रे यार। हाँ, 61 62 63। हाँ, चल भौजी, मैं नंबर ला भुला जाहूँ। ये देख, तोर चक्कर में डिलीट होगे का? 61 62 63 55 44। हेलो। हाँ, हाँ, हेलो। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, त घंटी जात हे, फोन ला उठाव न गा। हैं? आप मन जेन फोन लगाए, ओमन घर दुवार ले बाहिर हे। मुंधियार के लगाहू, मइय पीला सकलाय रही। अरे यार, तेकर ले कंपनी वाली टूरी मोर बिना रहाय नहीं। एक दिन में पांच घांव, छह घांव फोन लगाथे। हटा, मैं पैदले निकल जाहूँ, कहाँ लगे हे ते। ये हरी, ये हरी। ओए। कहाँ? काय आदमी अस कोतवाल, कम से कम 10 बार होइस होही फोन लगात हूँ। हाँ। बिजी बतात हे तोर मोबाइल ह। अरे वो बाई के फोन आइस बे। त एक आध घंटा ल गोठियाबे गा। अरे मोर बाई नोहय बे। त काकर बाई? मोर सारी हे। हाँ। रोहे बाई सन में उहाँ अंते तंते गोठियात रहे। अरे, अरे, ओए। तोर दाई कहाँ हे? घर में हवे। फट से बला। तुरंत बलात। हाँ। ए दाई। आई काय बेटा हरी? तोला कोतवाल ह बलात। का बा गा? का बात हे तेला मैं नहीं जानत हूँ दाई। हाँ। क्या बात पता चल? आई ले चल जाबो। चल वहाँ में ले चल, चल, चल। चला जल्दी आ जल्दी। ए। आई, आई। कोतवाल बाबू पाँव परत हों। त मैं का करत हूँ? अच्छा खुश रहो, अच्छा रहो, जीवन भर बर्बाद रहो। ए नहीं, बने रहो। ए तुँहर टूरी कहाँ गे? आई बेटी किरण की बात करत हस या? हाँ, हाँ। वो तो शिरडी गे हे या। काबर या? शिरडी काबर जाथे? साईं बाबा के दर्शन करे बा। शिरडी गे हे बाबा के दर्शन। अब बाबा तक नहीं पहुंचिस, अचानक आधा बीच में बाबू परगट होगे। तोर टूरी ह बाबा तक नहीं पहुंचिस, हाँ, हाँ। ओला बाबू मिल गे, ओकरे सन भाग गे। कोतवाल बाबू, त मोर हमर बेटी कोनो इज्जत नहीं हे का? भागथे ते तुम्हारी इज्जत। का सबूत हे तोर करा? देखबे। चल तो भला लेगबे। चल। चल, चल। हरी, हरी। ओए। चल बे। जान ना, बड़ धमकाथस। ओ देख। आई, एक किरण असन दिखथे। कोचक के देख ना। देख दाई, देख तो वो। बेटी किरण। हाँ माँ। त तें का कइसे करथस या? अइसने खड़े हों माँ। अइसने खड़े हों कथस, त कोतवाल बाबू कहाथे ते बात ह सही हरे या? हाँ माँ, सही। हाँ माँ, सही, दुख खाई नहीं तो। इही दिला दिखाय के लतिक पढ़ाय हन, लिखाय हन। गली में चले के काबिल बना हन, त तोर माँ बाप ला गली में चले के काबिल तो रखते। चल दुख खाई घर को। What is this लफड़ा? बीच गली में झन हो झगड़ा। ओतिक दिन ले समझाते त कार भागते, भाग गे त धोके ही कहा। वाह किरण वाह। अरे चार झन में नान तोर माँ बाप ला सुनाथस, तोला छोटे से बड़े करे, पढ़ाय लिखाय, दुनिया में चले के काबिल बनाय, लेकिन आज तोर माँ बाप ला दुनिया में चले के काबिल नहीं छोड़े तें। अरे गांव में कतिक मान सम्मान रहिस तोर माँ बाप के, वो मान सम्मान के पूरा मिट्टी में मिला दे तें। लेकिन अभी वक्त है किरण, संभल जा, यही अवकाश है। क्या रखे रूप में रक्त, हड्डी और मांस है। तें ओला किथस संभल जा, इसकी तेरी क्या औकात है? तू लड़के का ससुर, वो उनकी सास। बात खत्म, फैसला फटाफट करो, करो, करो। फैसला। फैसला मैं कइसे करहूँ जी? ए पटेल, हाँ। ले आज के फैसला कर ले जी। कइसे कहे? आज के फैसला कर ले कथों जी। काबर करी? याद कर वो दिन, जिस दिन मुझे ग्राम सभा में भयंकर जोर से धमकाया था। बात ला छोड़ ना। कैसे छोड़ेंगे, हमारा आत्मा चानी चानी हो गया था। हाँ भैया। लान न तोर हस्ती कतका कन हे तेला। ले न यार पटेल, अब तहूँ गांव के सियान हस जी, अब मोर से नहीं हो सकत हे, बस कहाथों यार। कोटवार, ओए। अबे कहाथे ते मान जाथों का? ले निपटा। अरे अतका साल हो गे, हाँ। ए गांव में फैसला करत आत हों, तो आज के फैसला काम तोर ऊपर सौंपत। त मोर बात ला समझही। हाँ, पूछता बनही। अच्छा, ए डोकरा, ओए। ए परा। हाँ। फैसला करे के नंबर हे सियान। हो दादा। जेन फैसला करहूँ तेम राजी हस दादा? हाँ दादा, मैं राजी हूँ। बगल में स्टैंड हो जा। हाँ, हाँ। कइसे जी? हाँ, कोटवार। जेन फैसला करहूँ मंजूर हो? हाँ, मैं मंजूर हों ना जी। अच्छा, त ये टूरी अउ टूरा के बर बिहाव कर देथों। ये नहीं हो सकत कोटवार। काबर? काबर कि कुछ ऐसे बंधन होते हैं जो बिन बांधे बंध जाते हैं, जो बिन बांधे बंध जाते हैं, वो सारी उमर तड़पाते हैं। अच्छा, त तुमन कोन से बंधन में बंधे हो? मैं? हाँ, हाँ। सात फेरे घूम के देखो, मेरे घर में आई है, घूंघट में मुखड़ा छुपा के मन ही मन शरमाई है। अच्छा, मने तुमन सात भांवर घूमे? तब जी। त ये टूरी अउ टूरा ल 21 भांवर घुमा देथों, बनही? नहीं सकते ना? काबर? काबर कि वो दूसरा जात के, मैं दूसरा जात के हों। ते कोन सा जात के हस? मैं हलबा हरों जी। वाह रे। ये संसार दुनिया में भगवान मात्र दू ठन जाति बनाय हे, स्त्री अउ पुरुष। एला एके झन ला हलबा बना दिस, ले बता। ये तोर खानदान हे कोने जगह? अइसन बात नहीं कोटवार, वो गरीब हे, मैं अमीर हों जी। हाँ, ये मन गरीब हे त मनिहारी गोटी खा के जियत हे। ते अमीर हे त भात बासी नहीं खा, सोना चांदी ल बोजथस बोजर्रा। अइसने गरीब आदमी तोर जमीन अउ जायदाद ल कमई, तोर संपत्ति पूंजी बढ़ गे त अमीर आदमी के डींग मारबे डींगू। एकरे असन कोई हमर गांव खेरथा बाजार में पांच झन अउ सियान हो जाय नी, भगवान कसम पानी गिरे ल छोड़ दी। तहन इही आघू चिल्लई, पानी, पानी, पानी। अरे पानी नी गिरे एसपी, कागज में पोंछ, कोटवार बर छनी, तोर बेटी बर सोच। हाँस ले कोटवार, हाँस ले, इला तो कथे, पर घर घाला के लाज न बीड़ा, अरे बांझ के जाने पशु का पीड़ा। अरे तोर लोग लइका रहितिस ना, तब जानते कि लोग लइका के दर्द का होथे तेला। अरे का होइस हमर लोग लइका नहीं, बस्ती के नोनी बाबू ल अपन बेटी बेटा समझ के मया प्रेम करथन। तोर असन घमंडी नहीं रे घमंडा, जे छुट्टा, मोर आत्मा गरम हो गे वो। ये बता, पंचायत के कतिक घोटाला करे हस? चेथी जहन खजवाए पर बता। 50 एक हजार होही। हाँ, तोर बर तो 2 रुपया हे। ए, 50 एक हजार। अच्छा, ए सचिव बाबू ल मालूम, मालूम। ए बाबू। हाँ, कोटवार। ये हमर पंचायत के घोटाला के बात सामने आथे, तोला कहाँ तक जानकारी? अब मोर जानकारी में तो लगभग 70,000 हो चुके हैं। 70,000? 20 ल अभी भी भसकात हे, ले बता। त कच्ची, ओला कइसे ढंग के मेंटेनेंस करहूँ? अइसे बात करथस कोटवार। अरे भाई, जो करम करे हो जानही जी, मैं अपन काम ल कर डरे हों, मोला ओकर बारे में कोई बात के जानकारी नहीं हे। हाँ, अब तोर काम तो पूरा हो गे हे, त तोला का जानकारी रही? मरना हे भगवान। ए पार ला देखबे, सरपंच पंचायत के घोटाला कर दे हे, आघू डहर देखबे, सचिव एकर टूरी ल घोटाला कर दिस। अउ लगभग एकर मेंटेनेंस होनेच पर हे, लेकिन एमन कब करही? आने वाला ग्राम सभा में पिलाहू। काबर? पंचायत के पइसा एकर बाप के पइसा नोहे, खाही अउ बोजही। एक एक रुपया के हिसाब लेबो। भौजी। काय कोतवाल बाबू? आओ जी। हमर भारत सरकार हमर देश के महिला मन आगे बढ़ के 50% आरक्षण दे। हाँ। अउ हमर गांव महिला सीट आइस, त तोला पढ़े लिखे के गांव के सियानी सौंपे सरपंच बनाए, त का दस्तखतेच करे बने हस वो? आई वइसन बात नहीं कोतवाल बाबू। हाँ। जब जब पंचायत में मीटिंग होय ना, मैं जाहूँ कहांव, त किरण के बाबूजी का कहे जानथस, ते घर में रह, मीटिंग में मैं जात हूँ कहे या। देख भौजी, ते गांव के बैठक में जाते, ग्राम सभा में जाते, तोर साथ में दाई महतारी मन 10 झन, पाँच झन जातिस, हमर गांव के योजना के बारे में जानकारी मिलतिस। हाँ, हाँ। निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन, माने कौन सी स्थिति का आदमी दिया जाथे, हर चीज के जानकारी हमर गांव के महिला अउ पुरुष ल होतिस, त हमर पंचायत कतका विकास करतिस। हमर गांव के विकास ल देख के दूसरा गांव वाला मन घलो योजना तैयार करतिस। धीरे धीरे छत्तीसगढ़ विकास के ओर चलही, लेकिन काम ल करहू तब। कोतवाल बाबू, आज के बाद पंचायत की मीटिंग में, गांव की मीटिंग में मैं आ जाहूँ, हमर गांव के जम्मो दीदी भाई बहिनी मन ल लेगहूँ, शासन की योजना के जानकारी देवाहूँ, शासन से लाभ प्रदान करवाहूँ या। ते अपन पावर के फुल इस्तेमाल कर ना भाई। हाँ। हल्का फुल्का पावर एला दे, ताकि झोला रजिस्टर ल धर सके, उपराहा नहीं देना। कइसे जी? हाँ कोटवार। कहीं विचारे? अब कइसे करबो कोटवार? हाँ। लोग लइका खुशी में हमू खुश हन जी। तब इल पहिली बोल देते, तोर पोल पट्टी ल कार खोलते मैं। हरी, ओए। दू ठन हार के व्यवस्था कर। हार के व्यवस्था। हट से ला। तुरंत लात हूँ कोतवाल। हाँ, हाँ, हाँ। लान ना रे। लानत हों। ए गुड्डी। हाँ, कोतवाल चाचा। ये बता, ये दोनों हार में तोला कौन सा हार पसंद है? कोतवाल चाचा, ये तो अनेकों प्रकार के फूल से मिलके बने हुए हार हैं। हाँ। मैं कैसे बताऊँ, ये दोनों हार तो एक समान है कोतवाल चाचा। ले देखे गा, लइका कर कतिक अक्कल अउ दिमाग आगे बिचारी कर। 15 महीना दिन सचिव सन घूमिस बपरी, हैं? एकर के एक मतलब, इस संसार दुनिया में अमीर गरीब अनेक प्रकार के आदमी रहिथे, लेकिन मानव जाति एक। खड़े खड़े देख भोकवा, लइका पुरती अक्कल नहीं है, सियानी करत हस, हाउस नहीं है। ए गुड्डू, आजी, तोर का नाम है? रवि। जोर से बोल ना, खासी। रवि। रवि। हाँ। हाँ, अरे चालू हस रे गऊ। तोर बारे में सपना में नहीं सोचे रहे हों। हो जाथे, भगवान के लीला ताय ना जी। का भगवान के लीला है? सरासर तोर लीला है। अमिदियो मो अबे वो। अमिदियो मो अबे वो। देहूँ तोला चिन्हा कुकरी। रवि, तोला नहीं देखों त मोला खाए नहीं भाए। राजा, तोर बिना मोला चैन नहीं पड़े जोड़ी। मेरे माय डियर हस्बैंड। बन के दुल्हनिया मैं तेरे घर आऊँ, बन के दुल्हनिया मैं तेरे घर आऊँ, नवा जिनगी गा चोरो बोरो बिताबो। अरे टूरी टूरा हो, ए पराव, ए हार ला धरो अउ मंदिर तीर में चलो। ए हार ला धरो, चलो मंदिर डहर चलो। अरे जूता ला तो निकालो रे, प्यार करने वाला हो, प्यार करे के तरीका मालूम नहीं, प्यार करथो। हमसे पूछो, हम तुम्हारे से सीनियर हैं। हरी, फेर का होगे कोतवाल? हार ला लाने, महाराज कहाँ है? महाराज नहीं है। कहाँ गे? महाराज बाहर गे। त के घंटा ले बाहिर बैठे बे? ओ, वइसन वाला नहीं कहत हों कोतवाल। का? ओ हा दूसरा गांव में कथा पढ़े ल गे। ये। ए मंत्र ला लिख के मोला दे। हाँ, हाँ। ए मंत्र ला तेहा पढ़, हाँ, हाँ। चढ़ौतरी मोर। माने मोर में ताकत नहीं, पैसा धरे बर। ना, 50 रुपया दे देबे। अच्छा, अच्छा, अच्छा। हे! का तुहर फुसुर फासर है रे? थोड़ा बहुत सोशल डिस्टेंस के पालन नहीं कर सको? कोरोना हो जाई, मर जाहू रे रोगही रोगहा। तहन खेरथा बाजार भर ल पदोहू तुमन। मोर मंत्र जैसे शुरू होई, वैसे डालना है। हार ला गा, हार ला। पिछवा जाहू तुहर जीवन में कष्टदायक ही ना, पदोना मत, जवाबदारी नहीं ले मैं। बोल सियावर रामचंद्र की। जय। गंगा राम 2 किलो आलू, चिंता राम 3 किलो गोंदली, पलटू के लहसुन। थोथना ला पलटू के लहसुन। आ, त लिख के दे हस का रे? ठिकाना से पढ़े के ला छोड़ दे, अब पलटू के लहसुन। अरे ला पलट ना, जइसने धरा हो, इसने पढ़। उल्टा पुल्टा धराबे बे। त पलटे नहीं सका। अरे थूथी रे, अपन अपन पोजीशन में वापस हो जाओ। बोल रानी माई दाई की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सरस्वती मैया की जय। ओम भगवान विष्णु मंगलम गरुड़ पुंडरीकाक्षी समर्पयामि। ओम ग्राम देवता है शीतला देवी है समर्पयामि। ओम ग्राम देवता है भूमिया डोकरा है समर्पयामि। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते। चलो हार डाले के डाला हो जाओ। आज ले तुम डइकी डउका हो गयो। भगवान तुमला भला करे रे लइका हो। अपन अपन दाई ददा के प्रणाम करो, आशीर्वाद लेव, सुखपूर्वक जिंदगी बिताओ, नाम कमाओ रे लइका हो। मस्त रहो रे बेटी बेटा हो, अच्छा से रहो रे लइका हो। ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। प्रतिज्ञा कर ले, घर से मरे निकलहूं, फेर जियत नहीं निकलों। हमेशा छोटी बहू के धर्म निभाबे, सबसे मया प्रेम बना के रखबे। नागिन टाइप के डसना नहीं है। अउ सबके पाँव परे तो मैं तुहर का बिगाड़ करे हों रे बेईमान हो। खुश रहो बेटी बेटा, हमर आशीर्वाद हे रे लइका हो। तुहर 7 महीना में गुड्डू गुड्डी आ जाए, तुहर गुड्डू मन पंडरा पंडरी आए। जा बेटा, बस्ती ल भोजन खिलाना है, भोजन के प्रबंध करो। चाउर दार नी होही त माइक वाला ल मांग लूहू। डोकरा, ओए। इधर आओ। आओ। समधी जोहार करो। ओ लइका ला अभी चला गी। नहीं, चार झन लइका ही तब आबे। हाँ? ठीक है, ठीक है। समधी जोहार नहीं करबे डोकरा। देख समधी महाराज, ओते दिन ले जो भी झगरा हो तो हो रे भाई, आज के बाद झगरा नहीं हो समधी महाराज, मिलजुल के बोले जोहार भेंट कर। चलो झुल झुल के मिलो। साहेब, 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 साहेब। ए भौजी। काय कोतवाल बाबू? तेहा सोचत हस तेला मैं समझ गेंव। हाँ। काबर तोर एक झन लइका। तय। समधिन भेंट करते कोई तोर विचार ह लगे। दुनिया के महतारी मन के विचार रथे या। तैं इंकर घर डोकरी दाई तो मर गे। अब जल्दबाजी में कते परोसी ल बलाबो या। हाँ, हाँ। तेकर ले एक काम करते हो का? का काम हे ती में या? डोकरा त हावे। हावे ताय। जो भी करना हे डोकरा सन कर डारो। हो या। पाँव परत हँव समधी महाराज। साहेब, साहेब, ये दे रे। हाँ जी। येला का हो गे रे? कइसे लागत बाबा? कइसे लुब लुब करथस सियान? तोर ब्लूटूथ चालू हे का बाबा? काला बताओं कोतवाल, हाँ। बात अइसन हे गा। कइसे? मोर बेटा के उमर 21 साल। हाँ, हाँ। मोर बेटा के उमर 21 साल। हाँ, हाँ। अउ बहू के उमर 19 से कम। हाँ। समधी ह कसनो रहा बिया, समधिन हे बम। डोकरा कतर के दाढ़ी में छप्पा के तले बम फम कथे बिया। अब्बड़ चिल्लाथस, चुप। ए बाबा, ओए। भारी मेहनत करे हँव सियान। हो दादा। छट्ठी होही तहन बलाबे दादा। ओहो हो, अब्बड़ धुरिहा के गोठ ला सोचे हस कोतवाल। हाँ। तोला जरूर बुलाहूँ, नहीं भुलाहूँ तोला। त चलो। हाँ, ले ले चलो। चलो। ले चलो। बोल रानी माई दाई की जय। बोल शीतला मैया की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। तो दाई ददा, ये तो रिहिस हमर पंचायती राज के माध्यम से प्यार मोहब्बत के कुछ अंश आप मन के आगू में दिखाए के कोशिश करेन। एमा जेन जगह में हमर से गलती हो गइस होही, ओला अपन देख के समझ के बताए के प्रयास करहूँ, ताकि वो जगह ला आप मन के आशीर्वाद से सुधार करके आगे बढ़े के प्रयास करबो। आओ, गीत संगीत के आनंद लेबो, ओकर बाद बहुत ही पारिवारिक गमत की ओर चलबो। आओ, बड़ा सौभाग्यशाली हन कि एक साल के अंतर्गत हमला दूसरइया बार आपके गांव में आशीर्वाद पाए के मौका मिलिस, तेकर बर आप समस्त गांववासी मन ला हमर भूपेश प्रकाश नाचा परिवार ग्राम साल्हेटोला चारामा, जिला उत्तर बस्तर कांकेर के डहर सादर कोटि से प्रणाम स्वीकार करहू। आओ, शांति ढंग से बैठे रहो। आओ, गीत संगीत के बाद गम्मत की ओर प्रस्थान करबो। बोल सियापति रामचंद्र की जय। अरे सुघर हे मोरे गाँव भैया। अरे सुघर हे हाँ, तो दर्शक बंधुओं, जिस तरह आप लोगों ने शांत वातावरण बनाकर बैठे और